ना तू अज फिर किधर की तैयारी खिच रखी है। तैयारी कानू आ देखी मैं कदों का तैयार होया बेटा जस नाल जाना सी ओदी भैन का रिश्ता देखने जावे सप मर जाए लाठी ना टूटे ओ काम हो गए इन्हां दा भी बथेरा कुछ रुड़ जाने थोड़े तक लाई नहीं लगती जे कुड़ी ते 20-25 लाख तुसी आप ला जाओगे है फिर केड़ा कोई घाटा पैंदा हैगा फोन जा किधर भेजी जांदा ना ला पिया इधरों ही आउंदी आवाज पौणा वे तू नी कुड़िए ते मुंडिया इदा फोन ते हां किट की दी है मेरी नहीं है आ फोन मेरा नहीं है हो की गया नी कुड़िए आ किट की दी है ये तो मेरे मेरी किट आ आ देख जे किट एदी है ते फोन भी फिर ऐसे दी है केड़ा फोन मम्मी आहा होर केड़ा नहीं है मेरा फोन नहीं हैगा नी कल मुही है चुप कर जा ना झूठ बोल तेरी किट च आ फोन निकले ए फोन तेरी है देख ला मम्मी किवें भोली बंदी है मेरी गल सुन कीरत जेड़ा मर्जी होवे तू पता कर लै लत्तां तोड़दी मेरे प्यो दे साले दियां नाले इहनूं लगू पता समार के चला इधर कर काम लैके भाग जा धड़की निकल जा मम्मी है कॉलेज दी तैनूं मैं भेज दियां कॉलेज चल इधर चल गल तां सुन लो मम्मी मेरा सच्ची होनी फोन हैगा तुसीं क्यों दस दस मैनूं कौन है मुंडा आ जिने तैनूं फोन लैके दित्ता ना दस मैनूं कौन है नहीं गल तां तू देख ले दस कौन है मम्मी यकीन तां करो चुप कर जा जे मैनू मम्मी क्या तेन मैं पहला भी क्या देख ला नहीं यही जी करूंगी जी अज तक तेरे नहीं बनी फिर दसू ना फूकू तेरिया किताबा अग लाऊ बनाऊ तेन बड़ी डॉक्टर जाके काम कर सारा लगी आ उरे बुकला जे कोई ऊंच नीच हो भी गई तो सारा नाम सिमर ते ला दूं मैं वो तो ठीक है पर जेड़ा मेरे को सिमर ही गा वो साडे जीरी लाण आई थी भई मैं तो ओदे प्रूफ ते कढ़ा लैंदी गा वाह तुस ते किन्ने होशियार हो होशियार होना पैंदा है ਜੇਕਰ ਹੁਣ ਤੱਕ ਫਸਿਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਮੈਂ ਨਾਲ ਇੱਕ ਗੱਲ ਹੋਰ ਫੋਨ ਤਾਂ ਤੇਰਾ ਸੀਗਾ ਥੱਪੜ ਉਹਦੇ ਕਿਵੇਂ ਪੈ ਗਏ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਫੋਨ ਉਹਦੀ ਕਿੱਚ ਪਹਿਲੀ ਪਾ ਕੇ ਰੱਖਦੀ ਸੀ ਜਦੋਂ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਉਦੋਂ ਫੋਨ ਕੱਢ ਲੈਂਦੀ ਸੀ ਨਹੀਂ ਤਾਂ ਫਿਰ ਵਾਪਸ ਪਾ ਦਿੰਦੀ ਸੀ ਉਹਦੀ ਕਿੱਚ ਅੱਛਾ ਫਿਰ ਫੋਨ ਉਹਦੀ ਕਿੱਚ 'ਚ ਕੀੜੇ ਖਾਈ ਗਿਆ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਲੱਗਿਆ ਉਹ ਤਾਂ ਪਾਗਲ ਹੈ ਕਾਲਜ 'ਚ ਤਾਂ ਫੋਨ ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੁੰਦਾ ਸੀ ਫਿਰ ਜਦੋਂ ਘਰੇ ਆਉਂਦੀ ਸੀ ਉਦੋਂ ਮੰਮੀ ਘਰ ਦਾ ਸਾਰਾ ਕੰਮ ਉਹ ਤੋਂ ਕਰਾਉਂਦੀ ਸੀ ਉਹਦੇ ਕੋਲ ਟਾਈਮ ਹੀ ਕਿੱਥੇ ਹੁੰਦਾ ਸੀ ਕਿੱਟ ਖੋਲਣ ਦਾ ਅੱਛਾ ਫਿਰ ਤਾਂ ਗਰੀਬਣੀ ਨਾਲ ਮਾੜਾ ਹੋਇਆ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਇੰਨਾ ਮਾੜਾ ਕਿਉਂ ਕਰਦੇ ਹੋ ਉਹਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਦੱਸਦੀ ਹਾਂ ਅਸੀਂ ਸਿਮਰ ਨਾਲ ਮਾੜਾ ਕਿਉਂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਮੇਰੇ ਡੈਡੀ ਦੇ 2 ਵਿਆਹ ਹੋਏ ਸੀ ਅਤੇ ਸਿਮਰ ਪਹਿਲੀ ਘਰ ਵਾਲੀ ਦੀ ਕੁੜੀ ਸੀ ਅਤੇ ਜਦੋਂ ਉਹਦੀ ਮਾਂ ਮਰ ਗਈ ਉਦੋਂ ਉਹ 2.25 ਸਾਲ ਦੀ ਸੀ ਫਿਰ ਮੇਰੇ ਡੈਡੀ ਨੇ ਦੂਜਾ ਵਿਆਹ ਕਰਵਾ ਲਿਆ ਤਾਂ ਉਹ ਮਤਰੇਈ ਹੈ ਅਸੀਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਤਾਂ ਮਾੜਾ ਕਰਦੇ ਹਾਂ ਚਲੋ ਫੋਨ ਤਾਂ ਫੜ ਲਿਆ ਪਰ ਹੁਣ ਤੇਰੇ ਵਾਸਤੇ ਨਵਾਂ ਫੋਨ ਦਾ ਇੰਤਜ਼ਾਮ ਤਾਂ ਕਰਨਾ ਹੀ ਪਊਗਾ ਉਹੀ ਤਾਂ ਗੱਲ ਹੈ ਬਿਨਾਂ ਫੋਨ ਤੋਂ ਆਪਾਂ ਮਿਲਾਂਗੇ ਕਿਵੇਂ ਕਿਵੇਂ ਗੱਲਾਂ ਕਰਾਂਗੇ
चल कोई नहीं, अज शाम तक फिर थोड़े बाड़े च मैं ना पाथियां थले रख के फोन उत्ते टोकरा मुद्दा मारे हूं ना, तेनू पता लग जू कि पे आ। सही गल है, तुसी मैनू ना सही टाइम दस दियो, मैं उदों ही जाके फोन चक लाँगी। टाइम 6 to 7 दे विच बग जूंगा, फिर नाले कोई हुंदा नहीं ना उत्थों, 6 to 7 बजे रखाऊंगा फिर चक लई तू। ठीक है जी, अज तक तुसी मैनू कोई लैक्चर भी नहीं लगाउन दिता। क्यों, मैं जरूरी नहीं तेरे लिए? जरूरी हूँ, तुसी लैक्चर ला के तू कितने प्रिंसीपल ना बन जाए। चल आया कंटीन च बैठ दे हूँ। ਵੀਰੇ ਪਾਣੀ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂ? ਨਾ ਕੋਈ ਨਾ, ਮਾਪੇ ਜਾ ਕੇ ਪੀ ਲੂੰਗਾ, ਹੱਥ ਹੈਗੇ ਨੇ ਮੇਰੇ। ਪਰ ਵੀਰੇ ਅੱਗੇ ਤਾਂ ਪਾਣੀ ਮੈਂ ਦਿੰਦੀ ਹੁੰਦੀ ਆ। ਪਰ ਪਹਿਲਾਂ ਮੈਨੂੰ ਤੇਰੀ ਕਾਲੀਆਂ ਕਰਤੂਤਾਂ ਦਾ ਨਹੀਂ ਪਤਾ ਸੀ ਨਾ, ਵੀ ਤੂੰ ਆ ਕੁਛ ਕਰਦੀ ਫਿਰਦੀ ਆ। ਆ ਕੀ ਗੱਲ ਹੋਈ, ਜਿਸ ਗੱਲ ਦੀ ਮੇਰੀ ਗਲਤੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਮੈਨੂੰ ਉਹਦੀ ਸਜ਼ਾ ਮਿਲਦੀ ਪਈ ਆ, ਜਦਕਿ ਮੇਰਾ ਤਾਂ ਕੋਈ ਕਸੂਰ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਨਾਲੇ ਉਹ ਫੋਨ ਤਾਂ ਦੂਜੀ ਦਾ ਸੀਗਾ। ਬਿੱਲਾ ਕੀ ਕਰਦਾ ਹੈ? ਕੁਛ ਨਹੀਂ ਯਾਰ, ਬਿੱਲਾ ਤੀਗਾ। ਕਿਉਂ ਸ਼ਹਿਰ ਜਾ ਕੇ ਆਈਏ? ਕਿਉਂ, ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਸ਼ਹਿਰ? ਯਾਰ ਤੇਰੀ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਭਾਬੀ ਹੈ ਜਿਹੜੀ, ਉਹਦਾ ਫੋਨ ਘਰੇ ਫੜ ਲਿਆ। ਉਹ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਭਾਬੀ ਕਿਹੜਾ, ਇੱਕ ਅੱਧੀ ਹੈ? ਕਿਹੜੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ? ਉਹ ਜਿਹੜੀ ਸੋਹਣੀ ਜਿਹੀ ਕੁੜੀ ਹੈਗੀ, BSc ਨੌਨ ਮੈਡੀਕਲ ਕਰਦੀ ਹੈ। ਹਾਂ ਹਾਂ, ਉਹਦੀ ਭੈਣ ਹੈ। ਉਹ ਤਾਂ ਯਾਰ ਸਿਆਣੀ ਬਹੁਤ ਆ ਕੁੜੀ। ਸਿਆਣੀਆਂ ਤਾਂ ਦੋਹੇ ਨੇ, ਤੂੰ ਕਿਹੜੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ? ਵੱਡੀ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ ਮੈਂ ਤਾਂ। ਵੱਡੀ ਤਾਂ ਸਿਆਣੀ ਹੈ, ਇਹਨੇ ਮੇਰੇ ਵਾਲੀ ਨੇ ਨਾ ਫੋਨ ਘਰੇ ਫੜ ਲਿਆ, ਇਹਨੇ ਵੱਡੀ ਦੇ ਗੱਲ ਪਾਤਾ ਸਾਰਾ। ਅੱਛਾ, ਚਿੱਤਰ ਪੋਦੇ ਵਿਚਾਰੀ ਦੇ। ਆਹ ਤਾਂ ਯਾਰ ਫਿਰ ਗਲਤ ਗੱਲ ਆ ਯਾਰ, ਸਿਆਣੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਤਾਂ ਪੜਨ ਵੀ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ। ਹੋਰ ਕਾਹਨੂੰ ਪੜਨ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਕਮਾਲ ਦੀ ਗੱਲ। ਚੱਲ ਆਪਾਂ ਕੀ ਲੈਣਾ, ਮਾੜਾ ਹੋਵੇ ਸਿਆਣਾ ਹੋਵੇ ਆਪਣਾ ਤਾਂ ਕੰਮ ਮਾੜੀ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਕਿਵੇਂ ਹੋਏ ਸਿਆਣਾ ਬੰਦਾ, ਕਿੱਥੇ ਕੰਮ ਆਉਂਦਾ ਆਪਣੇ? ਕਿਵੇਂ ਹੋਰ ਨਹੀਂ, ਉਹਦੇ ਗਾਲਾਂ ਪੈਂਦੀਆਂ ਨਾਲ ਮੇਰੇ ਪੈਂਦੀਆਂ। ਹਾਂ ਪਰ ਇਹ ਵੀ ਦੇਖੀ ਜਾਊ ਉਹ। ਹਾਂ ਚੱਲ ਵਧੀਆ, ਨਾਲੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਪੈਸਾ ਪੂਸਾ ਨੂੰ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਦਿੰਦੀ ਯਾਰ, ਜਦੋਂ ਲੋੜ ਹੁੰਦੀ ਆਪਾਂ ਉਹਦੀ ਮੰਗ ਲੈਣੇ ਆ। ਅੱਛਾ ਯਾਰ, ਹੋਰ ਉਹਦੀ ਦੇ ਦਿੰਦੀ ਹੈ, ਪਹਿਲੀ ਬੋਲ ਦੇ ਦਿੰਦੀ ਹੈ। ਫਿਰ ਤਾਂ ਹੱਕ ਬਣਦਾ ਵੀ ਚੱਲ, ਫਿਰ ਤਾਂ ਦਿਨ ਦਬਾ ਕੇ ਲਿਆ ਫੋਨ, ਫਿਰ ਅੱਗੇ ਵਾਸਤੇ ਪੈਸੇ ਫੜਨੇ ਪੈਣੇ। ਹੋਰ ਫਿਰ ਨੂੰ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕਿਹੜਾ ਲੋੜ ਨਹੀਂ ਪੈਂਦੀ ਕਦੇ। ਚੱਲ ਆ ਜਾ। ਨਾ ਕੀ ਗੱਲ, ਆ ਸੜੀ ਜੀ ਬੂਥੀ ਲੈ ਕੇ ਮੇਰੇ ਕੋਲੇ ਆ ਕੇ ਬੈਠ ਗਈ, ਜਾ ਕੇ ਕੰਮ ਕਰ ਲਿਆ, ਘਰ ਦਾ ਸਾਰਾ ਕੰਮ ਪਿਆ। ਮੰਮੀ ਸਾਰੇ ਕੰਮ ਕਰਤੇ ਮੈਂ। ਕਿਹੜਾ ਕੰਮ ਕਰਿਆ? ਪਸ਼ੂਆਂ ਕਣੀ ਝਾੜੂ ਮਾਰਨ ਵਾਲਾ, ਜਾ ਖੜੀ ਚੱਲ, ਜਾ ਕੇ ਮਾਰ ਕੇ ਝਾੜੂ ਉੱਥੇ। ਮੈਂ ਮਾਰੇ ਆਈ ਆ ਉੱਥੇ ਵੀ। ਹੁਣ ਤੂੰ ਵਿਹਲੀ ਐ? ਸਾਰਾ ਕੰਮ ਨਿਬੇੜਤਾ ਕਰਦਾ, ਚੱਲ ਐਂ ਕਰ, ਮੇਰੇ ਸਾਰੇ ਨਾ ਸੂਟਾਂ 'ਚ ਵਲ ਪੈ ਰਹੇ ਨੇ, ਸੂਤੀ ਨੇ ਕਾਟਨ ਦੇ ਜਿਹੜੇ ਮੈਂ ਘਰੇ ਪਾਉਂਦੀ ਹੁੰਦੀ ਆ, ਜਾ ਖੜੀ ਹੋ, ਜਾ ਕੇ ਪ੍ਰੈਸ ਕਰ ਸਾਰਿਆਂ ਦੇ। ਉਹ ਤਾਂ ਮੈਂ ਪ੍ਰੈਸ ਕਰ ਦਿੰਦੀ ਆ, ਪਰ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਇੱਕ ਗੱਲ ਕਰਨੀ ਸੀ। ਨਹੀਂ ਹੁਣ ਕੀ ਕਾਸਰ ਰਹਿ ਗਈ, ਸਵੇਰੇ ਐਡਾ ਵੱਡਾ ਚੰਨ ਤਾਂ ਤੂੰ ਚੜ ਕੇ ਹਟੀ ਐ, ਹੁਣ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਰਹਿ ਗਈ ਜਿਹੜੀ ਤਾਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕਰਨੀ ਐ? ਮੰਮੀ ਉਹ ਫੋਨ ਮੇਰਾ ਨਹੀਂ ਸੀ, ਮੇਰੇ ਤੇ ਐਵੇਂ ਛਿੱਤਰ ਪੈ ਰਹੇ ਨੇ। ਐਵੇਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਛਿੱਤਰ ਪੈਂਦੇ ਹੁੰਦੇ, ਜੇ ਕਸੂਰ ਹੁੰਦਾ ਨਾ ਛਿੱਤਰ ਵੀ ਤਾਂ ਹੀ ਪੈਂਦੇ ਨੇ, ਤੂੰ ਜਾਣ ਦੇ, ਇੰਨੀ ਭੋਲੀ ਜੀ ਨਾ ਬਣਿਆ ਕਰ ਮਿੰਨੀ ਜੀ, ਜਾਣਦੀ ਆ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਸਾਰਾ। ਮੰਮੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸਮਝੋ ਤਾਂ ਸਹੀ, ਮੈਨੂੰ ਕਾਲਜ ਚਲੇ ਜਾਣ ਦਿਓ, ਮੇਰੀ ਪੜ੍ਹਾਈ ਖਰਾਬ ਹੁੰਦੀ ਆ। ਨਾ ਕਾਲਜ ਜਾ ਕੇ ਕੀ ਕਰਨਾ, ਕਰਨਾ ਕੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਐਂ ਤਾਂ ਦੱਸ ਦੇ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਾਂ ਤੈਨੂੰ 12 ਹੀ ਪੜ੍ਹਾਉਣੀਆਂ ਤੀਆਂ, ਆ ਤਾਂ ਮੇਰੇ ਮੁੰਡੇ ਦੀ ਬੇੜਾ ਬਹਿ ਗਿਆ, ਕਹਿੰਦਾ ਜੇ ਉਹ ਕੁੜੀ ਨੂੰ ਕਾਲਜ ਲਾਏਂਗੀ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਕਾਲਜ ਲਾਈ, ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਲਾਉਣਾ ਪਿਆ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਨਾ ਘਰੋਂ ਪੈਰ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਤੇ ਪੱਟਣ ਦੇਣਾ। ਮੰਮੀ ਪਰ ਮੇਰੀ ਕੋਈ ਗਲਤੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਨਾ ਮੈਂ ਅੱਗੇ ਗਲਤੀ ਕਰਾਂ। ਹੋਰ ਫਿਰ ਗਲਤੀ ਮੇਰੀ ਹੋਣੀ ਜਿਹਨੇ ਤੈਨੂੰ ਕਾਲਜ ਲਾਤਾ, ਤੇਰੀ ਤਰਕਾਰ ਦੀ ਹੈ ਨਹੀਂ ਕੋਈ ਗਲਤੀ। ਮੰਮੀ ਮੈਂ ਹਰ ਸਾਲ ਪਹਿਲੇ ਨੰਬਰ ਤੇ ਆਉਂਦੀ ਰਹੀ ਆ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੀ ਐਂ ਘਰੇ ਬੈਠ ਕੇ ਆਪਣਾ ਫਿਊਚਰ ਖਰਾਬ ਕਰਾਂ। ਹੋਰ ਉੱਥੇ ਆਸ਼ਕ ਡੀਕਦੇ ਹੋਣੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਪਹਿਲੇ ਨੰਬਰ ਤੇ ਜਾ ਕੇ ਮਿਲਦੀ ਹੋਣੀ ਹੈ ਨਾ, ਸ਼ਰਮ ਤਾਂ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਹੈਗੀ ਕਹਿੰਦੇ ਨੂੰ ਗੱਲਾਂ? ਦੇਵਾਂ ਲਿਆ ਕੇ ਕਿਤਾਬਾਂ, ਬਣੀਏ ਕਾਲਜ ਜਾਣ ਦੀ, ਅੱਗ ਲੱਗੀ ਪਈ ਐ। ਨਵਾਂ ਕਾਤੋਂ ਰੌਲਾ ਪਾਇਆ, ਆ ਲੋਕ ਦੇਖੀ ਕਿਵੇਂ ਕੰਧਾਂ ਤੇ ਚੜ ਚੜ ਕੇ ਸੌਣ ਲੱਗ ਰਹੇ ਨੇ। ਵੀ ਉਹ ਤਾਂ ਕੰਧਾਂ ਤੇ ਚੜਨਗੇ, ਹਲੇ ਕੰਧਾਂ ਤੇ ਕੀ ਡੋਕ ਤਾਂ ਕੋਠਿਆਂ ਤੇ ਵੀ ਚੜਨਗੇ। ਇਹਨੇ ਕਰਤੂਤ ਦੇਖ ਕਿੱਡੀ ਚੰਗੀ ਕੀਤੀ ਐ, ਸਾਰੇ ਸਰੀਕੇ 'ਚ ਨੱਕ ਵਟਾ ਕੇ ਰੱਖਤਾ, ਛੱਡਿਆ ਨੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਬਾਹਰ ਮੂੰਹ ਦਿਖਾਉਣ ਜੋਗਾ ਕਿਸੇ ਕੋਲੇ। ਨਾ ਇੱਡੀ ਕੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਹੁਣ, ਹੋ ਗਈ ਗਲਤੀ, ਇੰਨਾ ਮਾੜਾ ਤਾਂ ਨਾ ਬੋਲ। ਵੇ ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰ ਜਾਵੇ, ਬਾਲਾਂ ਦੇ ਹੱਕ ਜੀ 'ਚ ਵੋਟ ਪਾ। ਆਇਆ ਵੱਡਾ, ਸਭ ਜਾਣਦੇ ਆ ਮੈਂ ਇਹਦੀਆਂ ਕਰਤੂਤਾਂ ਕੀ ਕਰਦੀ ਫਿਰਦੀ ਇਹ। ਮੈਂ ਤਾਂ ਸੱਚੀ ਗੱਲ ਕਹੀ ਹੈ, ਵੋਟ ਪਾਉਣ ਵਾਲੀ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਹੈ? ਵੇ ਤੂੰ ਜਾਣਦੇ, ਤੂੰ ਜਾਣਦੇ, ਤੂੰ ਨਾ ਵਿੱਚ ਸਾਡੀ ਲੜਾਈ ਦੇ ਆ ਕੇ ਭਾਗ ਲਿਆ ਕਰ, ਜੇ ਕੱਲ ਨੂੰ ਇਹ ਜੀ ਬਾਹਰੋਂ ਕਿਸੇ ਨਾਲ ਨਿਕਲ ਗਈ ਨਾ, ਫਿਰ ਤੂੰ ਆਪ ਹੀ ਸਪਰੇਅ ਪੀ ਕੇ ਮਰੇਗਾ। ਇਹਨੇ ਤਾਂ ਮੱਥੀ ਹੋਈ ਹੈ ਵੀ ਇਹ ਘਰ ਨੂੰ ਤਾਂ ਮੈਂ ਜਾੜਨਾ, ਖੁੰਝੇ ਲਾਉਣੀ ਲਾਉਣਾ, ਮੇਰੇ ਘਰ ਦਾ ਦੀਵਾ ਗੁੱਲ ਕਰਦੇ ਤੁਲੀ ਹੋਈ ਇਹ। ਬਸ ਕਰ ਮਾਂ, ਚੁੱਪ ਕਰ ਜਾ, ਚੱਲ ਕੁੜੀ ਖੜੀ ਹੋ। ਹੋਰ ਤੂੰ ਲੈ ਜਾ ਅੰਦਰ, ਤੂੰ ਪੜੂਸ ਲੈ ਇਹਨੂੰ ਲਿਜਾ ਕੇ,
मैं तो कर जूंगी चुप। मेरे मुंह ते ला दे चेपियां, आ लोकां दे किवें लावेगा। हद होई पई है, मेरे तो मुंडे नूं भी मगर लाई फिरदी आपदे। आपदी भैण दा इन्ना करदा नहीं जिन्ना इहदा करदा। किथे पई थी करमां च धरी भैड़े कसाड़े वाली, सारे घर च मारिया पछाड़ लिया के रख रखा किसे कल्ली कुड़ी नहीं। तेनू तो भैने पता ही आ वह फोन किसदा सी, फिर तू चुप क्यों आ? अच्छा इहदा मतलब ये है मैं जाके ना अपनी गलती मना ते छित्र खावा, यही चाहनी है? मैं तो भैने तेनू कुछ कहा नहीं भी तू की बोलना की नहीं, पर मैं तेनू यही कहूंगी कि आशकियां च कुछ नहीं रखिया, एक ना एक दिन तू पछताएंगी। और तू मेरे तो ना कितने दाखा ना ले ली, आप तो तेनू कोई प्रपोज आंदा नहीं, मेरे तो उई मचदी फिरदी आ। कोई गल नहीं जी, मैनू कोई प्रपोज आंदा नहीं, वैसे भी मैं अख चक के किसी वल देखदी नहीं, फिर किदी हिम्मत आ मेरे सामने कुछ बोल जावे। तू तो मैनू ना करैक्टरलैस समझदी आ, बोरिंग किसे थां दी। कोई ना भैने बोरिंग ही सी, पर तेरी गलतियां दी सजा ना मैनू मिलदी पई आ। बकवास बंद कर अपनी, मैं तेनू साइड ते ताई लेके आई आ, मैं तेनू दसा भी मैं चीज की आ। पर तू गलत करदी पई आ मेरे नाल, तेनू आ दसन दी कोई लोड़ नहीं। ते हां जे अपना मुंह भी खोलिया ना घर च किसी नूं दस्या वी ओह फोन मेरा, तो आपदा हिसाब ला ली तेरे नाल बनदी की है। पर तू इदां किवें कर सकदी आ? की पर मैं अपना ना मुंह बंद रख, किते ए ना होवे आ होर फोन धरा के ना तेनू होर फसा दा, मेरे नाल बुरा करने दी तां सोची ना। हुण तां तेरा कॉलेज जाना बंद है, किते ए ना होवे तेनू घरों भी कढवा दा, जे फ्री दी रोटी खाधी जांदी है तां खा ला। पर तू इदां किद्दां कर सकदी आ मेरे नाल? मैनू पता की सही कर रही हां ते की गलत कर रही हां, चुप करके ना चाह बना दे मेरे लिए। बना देनी हां? हां मेरे कमरे च फड़ा दी। ठीक है, दिमाग खराब करन नू आ गई उरे। लो जी अज तो सोनी जी बन के जावांगी, ओदे नाल डेट ते जाना, कल दी पैक ते पैक लाई इन्नी आ फेस ते, ग्लो आया कि नहीं, सुन लग रही हाँ, नल तो घूमे आवेंगे नले मूवी वेख आवेंगे, वधिया टाइम स्पेंड हो। नहीं की करी जानी है? मम्मी मैं तो आटा कढ़न आई सी, रोटी लाउन लगी सी। मेरी गल सुनो, आटा बाद च पका ली, ताजा आटा गुन्न के ना मेरी धी वास्ते तीन चार पोले पोले देसी घ्यो वाले आ फट परौंठे ला दे, कॉलेज जाना उन्हें ला दें, नाले आ जड़े काम धंधे ने यह बाद च कर ली तू, होर बाड़े च जाना पाथियां थलनिया भी नाले गहारे दे ला के आनियां ने, कम छेती नमेट दे किरे उरी लीची गड़ीचियां करी जावे। पका के ना परौंठे टिफिन च पा के उहदे बैग च पा दी, किते भुल जे होर मेरी धी फिर सारा दिन भुखी मरूगी उत्थे, तू तां घरे सारा दिन खाण ती है वह मर जूगी भुखी, हुण खड़ी मेरे मूँह कणी देखी जा, दे चल सान आटा पका परौंठे उहदे वास्ते। ਪੈਣੇ ਆ ਦੇ ਤੇਰੀ ਰੋਟੀ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਖਾਣੀ, ਨਾਲੇ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੈ ਮੇਰੇ ਬੈਗ ਨੂੰ ਹੱਥ ਲਾਉਣ ਦੀ। ਕੋਈ ਨਾ ਜਦੋਂ ਭੁੱਖ ਲੱਗੂਗੀ ਨਾ ਉਦੋਂ ਖਾ ਲਈ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਬੈਗ 'ਚ ਪਾ ਦਿੰਦੀ ਹਾਂ। ਕੋਈ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੈਨੂੰ ਕਹੇ ਤਾਂ ਸਮਝ ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ, ਮੈਂ ਖਾਣੀ ਨਹੀਂ ਰੋਟੀ, ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਚੱਲ ਜਾ ਇੱਥੋਂ। ਮੰਮੀ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਕਿ ਯਾਦ ਨਾਲ ਰੋਟੀ ਫੜਾ ਦੀ, ਜੇ ਮੰਮੀ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੂ ਮੇਰੇ ਫੇਰ ਛਿੱਤਰ ਪੈਣਗੇ, ਲੈ ਮੈਂ ਬੈਗ 'ਚ ਪਾ ਦਿੰਦੀ ਹਾਂ, ਤੂੰ ਖਾ ਲਈ ਜਦੋਂ ਵੀ ਤੈਨੂੰ ਭੁੱਖ ਲੱਗੂ। ਕੋਈ ਨਾ ਤੂੰ ਇੱਥੇ ਰੱਖ ਕੇ ਚੱਲ ਜਾ, ਮੈਂ ਆਪੇ ਪਾ ਲਾਂਗੀ ਬੈਗ 'ਚ, ਜਾ ਇੱਥੋਂ। ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਕਰਿਆ ਮੇਰਾ। ਦੇਖ ਲੈ ਕਿਵੇਂ ਮਿੱਟੀ ਠਾਈ ਹੈ, ਨਾ ਤੇਰੇ ਬੜੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਹੱਥ ਸਹੀ ਸਲਾਮਤ ਨੇ, ਚੱਜ ਨਾਲ ਲਾ ਲੈ ਝਾੜੂ, ਕਿਵੇਂ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਲੱਗ ਰਹੀਆਂ ਐਂ ਕਰਨ, ਫੜਦੇ ਨੇ ਤੇਰੇ ਹੱਥ। ਨਹੀਂ ਮਾਂ ਵਾਂਗੂ ਕੰਮ ਤੋਂ ਨਾ ਟਲਿਆ ਕਰ, ਪਹਿਲਾਂ ਤੇਰੀ ਮਾਂ ਵੀ ਇਹੋ ਜਿਹੇ ਚੱਜ ਕਰਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀ, ਛੇਤੀ ਛੇਤੀ ਨਿਮੇੜ ਕੇ ਨਾ ਆ ਜਾ ਉੱਧਰ, ਕੱਪੜੇ ਧੋਣ ਵਾਲੇ ਕੱਢਦੀ ਹਾਂ ਮੈਂ, ਕੱਪੜੇ ਵੀ ਪਏ ਨੇ ਧੋਣ ਵਾਲੇ। ਠੀਕ ਹੈ ਮੰਮੀ, ਬਸ ਮੈਂ ਆ ਗਈ। ਨਾ ਮੈਨੂੰ ਐਂ ਦੱਸ, ਦੇਖੀ ਤੇਰੀਆਂ ਅੱਖਾਂ ਐਡੇ ਐਡੇ ਆਂਡੇ ਨੇ ਤੈਨੂੰ ਦੀਂਦਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਉਹ ਦੇਖ ਲੈ ਬਾਠਲੀ 'ਚੋਂ ਉਹਦਾ ਦਾਣਾ ਤੇ ਕੱਖ ਜਿਹਾ ਐਂ ਥੱਲੇ ਡੁੱਲੇ ਪਏ ਨੇ, ਉਹ ਨਹੀਂ ਚੱਕ ਕੇ ਵਿੱਚ ਪਾ ਸਕਦੀ ਤੀ। ਆ ਸੁੰਬਰ ਕੇ ਫਿਰ ਮੈਂ ਉਹ ਚੱਕ ਦਿੰਦੀ ਹਾਂ। ਹਾਂ ਹੋਰ, ਉਹ ਤੇ ਤਾਂ ਬਾਹਲਾ ਦੂਰ ਹੈ ਨਾ, ਟੈਕਸ ਲੱਗਦਾ ਹੋਣਾ ਆਉਣ ਜਾਣ ਤੇ ਵੀ, ਪਾਉਂਦੀ ਹੈ ਛੇਤੀ ਆ ਜਾ ਨਾਲੇ।
आ की ले देख ले एदा बैजे बेड़ा कंजरी दा मेरी ती भुखे पानी कॉलेज बागी नाले कहा तीन पुत्ती नू बारी बारी भी टिफन ओदे बैग च पा दी मच्ची पई है भी एदी ती ता पढ़न जांदी है कॉलेज मैनू कोई जान नहीं दिंदा हैगा लगती है मेरे जवाकों से तो ऐ लगती जी मेरे तक तो नूह नहीं लगता हों कोई ना इन तो मैं समारूंगी समार के आ जान दे लत्त चंगी तरह मैं ही तोड़ूंगी कहूंगी भी हूँ तू ही खा ल तू ही भर लै बब्बर तुम तो लोड़ नहीं है हजे लंगर की हेलो हाँ जी मैं आ गई टोबे वाले अड्डे ते अच्छा आ गई तू चल कोई नहीं रुक तू मैं भी आ गया हाँ जी मैं सुनने जे राते खड़ी हाँ आज तुसी वही रास्ते जी हाँ बस आ गया पांच चार मिनट जे ठीक है जी जिन्ना जल्दी हो सके ना तुसी उन्ना जल्दी आ जाओ मैनू बहुत डर लगी अंदा ठीक आ देख ले ऐसी हाथ मार लग रही है केड़े बेड़े दी नहीं तूड़ी गली पी है ना तनु आई नहीं दिंदा मैनू मैनू चक के उधर पा दा तनु मैं किधर मार लेगा जिंदा कोई मैनू दसो तो सही मैं कीता की कीता की है हले मन्नू पूछ दिया कीता की है नहीं तेरा बैजे तेरा बेड़ा तनु सौ बारी कहा थी भी परौंठे पका के डब्बे च पा के मेरी जी दे बैग च पा दी जान के नहीं पाया मचदी है तू तो मचदी हां मम्मी मैनू दसो तो सही मेरा कसूर की है मैं टिफिन दित्ता सी ओनू नी तू जान दे ना झूठ बोल झूठ ते झूठ सारा दिन झूठ बोल दिया मैं चलो तेनू एक बारी कहता दी भी टीफन च परौंठे पाके ते बैग च पा दी फिर ता बैग च पाए क्यों ना मचदी है तू नहीं मम्मी मैं क्यों मचूंगी तुसी क्या सीगा मैं लाए सीगे परौंठे टीफन भी दित्ता सी ओ कहंदी मेरे बैग नु हाथ ना लाई फिर मैं ओदे बैग दे उत्ते रख के चली गई सी नी तू जान दे तू जान दे तू ना मचा कर मेरी जी ते मम्मी मैं क्यों मचूंगी दस मेरा चलिया ना मेरा तो जी करदा लिया के सलवास तेरे मम्मी